तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। आज तो सुबह सुबह चकाचक घाम हुए हे अउ आज ठंड भी कम हे, तो आज मौसम साफ दिखत हे, देख सकथो सबो डहन पूरा क्लियर हे। कल तो शाम कन अपन मन ह चल दे रहेन मंडाई और रातों रात आ गे रहेन, 10 बज गे रहिस हे आवत ले। चलो अपन गुल्लू बर ए पोंगरी लाहन, ओकर बर्थडे गिफ्ट लाहन, तो ओला छोड़ के अभी आए लगही, काबर रात को ओकर बर्थडे रहिस हे, वो केक वेक काटे होही शायद तक मोर ख्याल से, लेकिन अब मिही नहीं रहों तो फिर समझ नहीं आइस हे। रहना रहिस वैसे तो एंजॉय हो जतिस, बट ओ डहन भी जाना रहिस हे, काबर मितान गाँव रहिस हे। और वंचो दोस्तों मन से मिले के मौका मिलिस हे और बहुत एंजॉय भी होइस हे। आप मन देखे हो वीडियो में, पिछले वीडियो में नहीं देखे हो तो जाके देखो तुरंत और मस्ती करो, मजा लो। तो चलो अभी चलथन नीचे और गुल्लू मन से मिल के आथन, ओला ओकर बर्थडे गिफ्ट दे देथन जो लाए हों तेला, और का रिएक्शन रथे देखथन। तो आज बहुत बड़े मिस्टेक हो गे, काबर गुल्लू के बर्थडे कल नहीं रहिस हे, आज हरे। तो आज शाम कन केक काटही, उतनी बेर ला बजाबो ओकर सामने में और हेल देबो गिफ्ट। अब तोर बर्थडे मनाबो ना बे आज रे। एकर काकर मोबाइल ले धरे, सब केक लाड रहिस रे। हैं? रान देबे। ए, का हो गया रे? आ दे। कामे कुछ अड रे। पता चलत हे, आज पता चलत हे, आधा झन नाचथे, आधा झन नहीं नाचे, है ना? तो मैं जो सुने ते बात ला बिल्कुल सत्य करके दिखा दो। अतके बर तुहर मन से विनती हे, सब झन नाचथे कि सुने रहे पूरा, तो सब झन नाचे चलो, है ना? अउ नहीं ते 1-2 मिनट के लिए, 1 मिनट के लिए भगवान श्री कृष्णचंद्र जी के लिए चलो। कोन कोन नाचो? ए, आधा झन नहीं उठावत हे। चलो, है ना? तो अभी शाम के बेरा हो गए हे, 6 बजने वाला हे और अभी भागवत वागवत सुने ल गे रहेन, तो वो तरफ से तो आ गए हन, नाचिस गाइस हे बड़ लइका मन ह। और चलो अभी फिलहाल अपन मन भिड़थन, ड्राइंग जो एक ठो फेस बचे हे ओला कंप्लीट करथन आज में। आज में एकर खेल खत्म करथन, फिर नीचे एरिया बचे हे ओला कंप्लीट करबो अगले दिन से। तो अभी फिलहाल ऐसे दिखत हे, देख सकते हो ड्राइंग ह कुछ इस प्रकार से। तो चलो भिड़थन फिर। चलो गाइस, अभी 7:30 हो गए हे, फिलहाल ड्राइंग ह अतना हो गए हे, बस शेडिंग बचे हे, तो शेडिंग ला आके करबो। और फेस कुछ ऐसे दिखत हे, चारों झन कैसे दिखी, जो कुछ अब पूरा बाकी ला ये मतलब फिर बनाए लगही। आज तो अतना कंप्लीट करबो, जो एकर फेस हे ओला पूरा कंप्लीट करके ये डहन ला अगले दिन से यहाँ से फिर ऐसे लाइन से चालू करबो। तो अभी जाथन, खाना वाना खाथन और गुल्लू घर डाहन ले देख के आथन, काबर ओकर बर्थडे, तो केक वेक काटत कि नहीं काटत हे, ते भी पता करके आथन। फिर अगर काटत होही तो सेलिब्रेट करबो, और नहीं काटत होही तो फिर घर में खाबो। तो चलो गाइस, अभी बज गए 10 और ये ड्राइंग भी कंप्लीट हो गए, जो फेस ला देख सकते हो बन गए क्लियर, सब फेस कंप्लीट हो गए हे। बस अब आगे के ड्राइंग स्टार्ट करबो काली, और एदे ल भी चिपकाबो काली, जो कि एक ठो पेंटिंग है, जो ला हाथ में छत्तीसगढ़ के नक्शा है, नीचे हाथ में पौधा ला धरे हुए है, तो वृक्ष लगाओ वृक्ष बचाओ के जो संकेत है वो देवत हे। तो चलो एला काली चिपका देबो अपन मन ह। ये ब्लॉग ला यहीं पे एंड करथन। कैसे लगिस आज के ब्लॉग, ये कमेंट करके जरूर बताहू, और चैनल में नए हो तो सब्सक्राइब जरूर करहू, और मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। तो thank you for watching, जय श्री राम।